दीदी सब हले ए बेंगड़ा रो तोर चेहरा तो मामोर खा जाय रहे एखनो आहे 2 मिनट रो घोसेक लगी। 50 टका में रगड़ घोस दिल्ली के दुकान लाबे है। ओए ढेले मारा चेहरा चमकाई दे थोड़ा 50 टका में चमकी दा। नाक के काला दाग ओंठ के मामोर खवाल चेहरा के गिटी बालू आरो चोखू के केची सब मुझ चिकन चाक कर देला ढेली ब्यूटी पार्लर। बात तो ऐसा करते जैसे कि कोरियन थोड़ा बनाई देबे ने। कोरियन छोड़ा साला इके देख बीटीएस बॉय बनाई देला मोय 50 टका कमाल देख रगड़ घस कोइन के बनाई देला बीटीएस बॉय। एखन जे भी देखी के छोड़ी गुड़िया चली चटर चाट कर दे। इटा कौन एंगल से बीटीएस दिखाते ने रे? कौन एंगल से? ए एंगल से देख, ए एंगल से देख, ए एंगल से तो टाटा बीटीएस बॉय लगोथे। ओ एटा माने भगवान चेर को भी दे है काला गोरा ओकरा दूसरे नहीं लगे। मोय तो एके बीटीएस बॉय रो को देखा पाथी। बाबू सीधा कोन घर जाबे ना तो छोड़ी गुड़ियाई सीधा जाबे बजर गेले बजर जाबे जा। अच्छा जा जब फटाफट में बढ़ते हैं दे फटाफट को फटाफट बंद कर को। हां दे दे जा बाबा। हो जाए सब ठीक है सीधा कर एकदम। बहुत लेट रहा हो जाए तोर चेहरा टा ढोंगरा। अरे दांत जिंजिन आत रे। दांत तो दांत कोनो नहीं होय तोर चेहरा गढ़ा ढिपा है ना सब सामान हो जाए। कोई ढोंगरा मारतू ना छत ना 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 इतना नहीं ठीक है। चखू के लगे कितना लेटरा कर कर राखी तो छोड़ी कहां से पाबे तोय साला माइकी के लगे उताई दिला तो पटाइला कोई के 50 टका में ए मारतू मारतू एक दो 50 भाग कर दो भाग 50 टका चिकन चाट 50 टका টাকা না 50 টাকা ए मारतू छत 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 ले गाजे का मटोल ठीक करवा रहा है। ए मागो आई तो सबे आते मोर पार्लर में 50 टका से 70 टका कर दे। ए पागली 70 टका 50 टका राख की लगी बोलता आई जे हाली चंगी के देखे जाती मोर बंदोबस्त जाती तो कस्टमर तो दुकान में ढेर है एकदम करेंट डाकरा पर है कने ओट ओइ बसबो। ए नानी ओतना राखा जाती जे तो की दागबो बनाई मोय हाय बोल आ ना पैसा दे रे ऑनलाइन में आ नहीं आ जल्दी दो भैया आ नहीं आओ। ननी तोर चुल रेडी। पैसा कितना लगी? ना ननी तो डांगरिया लगी पैसा नहीं लेबो मोय तो जा ढेरे मार। उह थकाई गेलो रे। भेली मोर ढोंगरा संग बंदोबस्त हमर चेहरा पर चिकन चाप करके एकदम फुटी उठाई दे हमर चेहरा। सब जानीला सबे आई के चिकन चाप होई के चल रन तोय बाकी यही आओ बट लगा लगी कर कर कोई ना तो पीछे लगाई होबे चूटा के। हमरा देखे का है। इतना सुंदर से बतिया के जरूरत नहीं है तो छोड़ी के निकलावा। हां गो ठीक है दिखात है। एक फोटो कर लेबो रहो गो। छी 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 और कमन जगह तुझे बाजी ए बाजी मके तो भाले लागत है। एक मिनट बाऊ 4 टका तान के मराई देली देवी के। छी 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 इतना बेकार चा पीथन मोय इसन चा तो हमनी के नौकर भी नहीं पिएला। छी बहुत सुंदर बनाई देलन। देखो चाय के तो पी लेली हमनी, एखन बात के हमनी आगे बढ़ाबे। हमनी कर बाबू ढोंगरा कर माँ बाप तो छोटो से मर जाहन, हमनी ओके पाल पोषण करो थी। आरो हमनी ऐसन एकटा बहू के खोज में आही जे थोड़ा स्मार्ट होई लगी। मोर बेटी सब में स्मार्ट है गो, सब काम करे पारेल। सब में स्मार्ट है की होई? हां चला बुला की कोने देखे तो लागी न। ए छोड़ी अलग चल के दिखा तो। नहीं गो चला से की मतलब है? मतलब की गारंटी तो यदि लेंगड़ी आई होले चल के भी देखे के लगी न। ए गो हमनी की चेंगी लेंगड़ी नहीं खे तो की बेंगड़ी है। चलक बोई चल के दिखा। चला तो ठीक है है ए चेहरा टका नेचुरल लगे या ब्यूटी पार्लर करके राखी इनका तो इस राम हाथ चेहरा दोनों नहीं मिलत है। चेहरा में का पाउडर थोप के राखी ने गो ते का बोला खुजो थी ऐसा बोल के तो कोनो मतलब नहीं खे। मतलब बहुत मतलब आहिया हमनी के दौर के मोय कोनो में कमी होइत नहीं रही। इतना सुंदर कोइन के आई नहीं। अरे काली काली बहू के नहीं लगी तो चुप रहा। ऐसा काजिया कर लेना आए है बसा तो दर बसा। तो गो बात के आगे बढ़ावा। तो खाना बना के पारिल ना? खाना बना जानी लागो, भात दाली मांस भाजी सब बना जानी ला मोय। वो खाना तो ठीक है और विदेशी खाना माने इडली डोसा चिकन चाउमीन मोमो जानिल कि ना? एगला ओगला हमें ना जानिल को बनाए मोर बेटी के मोय ना सिखाई ओगला बनाए के। नहीं जानेल तो का जानेल? तोनी खाल भी कि नहीं खाल न साग गुड़ा के खाते थकोला। मोके इसन बहु लगी ज्यादा 5 स्टार होटल कर बनाए परी। ओसन नहीं बोला गो झाड़ू पोछा सब करे पड़ेल। खाना बनाए के सीख जाए तो होनी घर गेले से। बाजी ए छोड़ी के बोल देना छोड़ी के पसंद लागे शादी कराई दे। एक मिनट बाऊ एखन মই दहेज के কথা में आबो। बोला कितना देबा दहेज? दहेज हमनी कहां से देबो दहेज? हमनी बहुत गरीब है। गरीब है तो आगे से सोच ले तार हमनी के हकाती। आई गेला औकात में दहेज कर बात कर लीजिए सब फ्यूज। बाइक एक तो लागे है हमनी के। बाइक मैं इतना गरीब घर के लगे मैं तो आगे बताली न तोहनी के तो का रकम मैं बाइक देबो। और मैं मोर बेटी के इतना कष्ट करके पड़ा है और सबसे कीमती वस्तु तो मोर बेटिए लागे न, तो मोर बेटी के तोहनी के देती तो मैं बाइक के रकम देबो। तोर बेटी कीमती लागे हमनी के देवर की चिमटी लागे। बस मोय यार ना आबो आग बढ़क ले। इतना सुंदर छोकरी के इतना अपमान करो था तोदर। मोय यार ना आबो आग बढ़क कोनो दिने भी are ना आसबो कारो मोय अगुआ होते मोय जात ही। जा तोर हिया कोनो काम नहीं है, तो थाइक के बिन कोनो हिया काम नहीं होते। नहीं गो औसन नहीं कोरा, एक बार यदि हमने के इज्जत चल जाए हले हमने कानी और चेहरा देखाबोई। गिड़गिड़ा था एखन देहेज दे और तमाशा देख, झटपट शादी हो जाई। तोहनी के कोनो औकात नहीं है जे हमनी के कोनो बराबर करे परबा। तोहनी के आगे हमने हाथ जोड़ो थी, मोर बेटी बहुत भला है, तोहनी के बहुत देखभाल करी, औसन नहीं कोरा गो। बस मां होई गेले, तो के मोय आर के सामने गिड़गिड़े नहीं देबो। उठ मां उठ, बहुत होई गेले। का बोले दहेज, दहेज लागी ना तोके, दहेज लेले का होइला? मोर इतना ना मोर नॉलेज है दिमाग में जे दहेज धुई चढ़ाई जाबे तो न कितना बगा ही रे, रंग ढंग कर बात करती, हाथ बगा चेहरा काला, हां रंग ढंग कर बात नहीं करबे तो न कितना बगा ही, तो देवर न कितना बगा है। छी बगा रंग ढंग इगला देखबे, जबान संभड़ाई के बात कर तोय, जबान संभड़ाबो। और सुन ए चेहरा के रंग की तोर देवर धुई धुई के खाई विदेशी खाना, डोसा लोसा चाउमीन मोमो, कोनो दिन टेम्पो खाही सागुड़ा खाही, हुआ की जाए के मैं होटल खोलती। हां बहुत मुख चलाती तोय, चाले के बोलत रही ओके, नेगड़ी थकले की मैं मोटा नहीं पातो। हां नहीं लगी तो देवर के मको ले जा यहां से, गेट आउट। चल देवर, बहुत छोड़ी पपई हमनी तोर निसन नहीं लगी हमनी के। जवा जवा तोर देवर के नहीं लगी, अहेर को तोर देवर बूढ़ा हो चठा जाए, मोर रकम माने बहुरिया खुज के नहीं पाई कोनो दिन। जवा इधर के देख लेबो मोई। मां तो बेसी टेंशन नहीं लेबे, छोड़ा के एकदम टेंशन नहीं लेबे, बहुत छोड़ा पाबो। मां चो।